जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी, स्वागत है आप सबके हमारा अपन चैनल देवांश मोहन 508 मा। तो संगवारी हो, ए दारी ना भाई उपास 22 तारीख के पड़े रहिस, त मोला जाना रहिस, पर मैं नहीं जा पाए रहेन, तो मैं यहीं उपास रहेन। और मैं गे रहेन राजापार अपन माँ घर मइके, तो मैं दसरा के दिन गे रहेन, मंगलवार के। और यहाँ देवांश देखा, ओकर छोटे नानी यहाँ दुकान है, तो दिन भर एकर यही काम रहिथे, सुबह ले लेके रात तक 100-200 के तो खा ही लेथे। अब एकदम खवइच करही, खवइच करथे। तो मैं घर मन ला दिखात हों, घर अभी बहुत चेंज हो गिस हे। पहले मिट्टी वाला घर रहिस, अभी भी आधा है मिट्टी वाला, छानी वाला घर है। और सबसे पहले तो चाचा मन के घर, वो मन तो बना लिहे, और मैं यहाँ से दिखात हों। और ये वाला एक रूम है जो मिट्टी के है, और एक देवता रूम रहिस हे, और यहाँ एक हॉल है और एक रूम है। और ओकर बाद ये जो सबसे पहले चाचा मन के घर है, ओकर बाद हम बीच में हमारे, फिर ये वाला जो लास्ट वाला है, तेहर बड़े पापा के मन के होइस। तो मोर बड़े पापा बड़े माँ दोनों नहीं है, तो ओकर बेटा हो रथे। तो यहाँ तीन रूम है, हॉल है, सबसे पहले एक हॉल है, ओकर बाद ये रूम है, और ये बीच वाला रूम में है माता रानी के मंदिर है छोटे से, और ओकर बाद ना यहाँ एक रूम है और यहीं किचन अटैच है। और एती ना बारी है, चालू हो जाथे और ये सब टंकी है। तो हमार जो घर है ना, तेकर लंबाई बहुत ज़्यादा है, मतलब लंबाई है, चौड़ाई ज़्यादा है नहीं है, लंबाई है, मतलब शुरू से लेके ना लास्ट तक बहुत ही ज़्यादा ओमे है। और ये साइड बहुत एकदम खाली जगह है, बौली जैसे है। तो वीडियो ला मैं सुबह सुबह बनात हन 25 तारीख के, तो समझ ही नहीं आत, धूप में ना मतलब दिखत ही नहीं रहिस, कैमरा में मैं दिखाई देत हूँ कि नहीं, एकरे बर कुछ बोलत नहीं रहेन। फिर सुबह से मैं चाय बना लेन, फिर ब्रेड वाला आ रहिस तो ब्रेड खरीदेन, ओकर बाद हमन नाश्ता कर लेन, खाएन, फिर ओकर बाद मैं घूमे जात रहेन। तो बगल वाला घर भी गेन, बड़े पापा यहाँ, तो वहाँ गेन तो पकौड़ा मिलिस, देवांश खात रहिस, पकौड़ा खाए बर मिल गिस। ओकर बाद मैं मोर सहेली घर भी गे रहेन, एक और भाभी घर है, वहाँ भी घूमे गे रहेन, तो मोला और कपड़ा मिल गिस सिलाई करे बर, ब्लाउज ये सब दे हे। और फिर ओकर बाद ना हमर शाम के ना बरतरी और हमर राजापारा के जो दुर्गा विसर्जन रहिस ना, दोनों मतलब शाम के होइस, तो ओकर वीडियो भी है। तो चला मैं आप मन ला दिखात हूँ, हमर दुर्गा मैया के आखिरी दर्शन करो। मैं क्या लूँगी? हाँ। पेट अच्छा से करो। और क्या खा रहे हैं बताओ, मेरे को भी दे। दीजिए, दीजिए। कहाँ गया रे, कहाँ गया? हाँ, तो खाते हैं, बस यही काम है ना तेरा, दिन भर खाते रहो। तो संगवारी, भाई उपास ना, मतलब नवरात्रि में हमन रथन, मैं भी रथों, नवरात्रि के अष्टमी या नवमी में पड़थे। तो भाई उपास जो रथे, तेला मइके में करना रथे, तो मैं तो नहीं जा पानी बार, जहाँ बोलत रहेन, तो माँ मइके से ना, मतलब माँ मन देथे साड़ी, तो मैं दिखात हूँ, ये वाला साड़ी है जो मोला भाई उपास में मिले है, मोर माँ दे है, और साथ में दे है ये चूड़ी कंगन है, बहुत ही अच्छा है। तो ये वाला जो साड़ी है ना, तो ये जो साड़ी है ना, ये बंगाली प्रिंटेड वाला है, बंगाली साड़ी होइस, और मोला बहुत ही अच्छा लगिस एकर कलर ह, पहले से मोला फोटो खींच के भेज दे रहिस, तो बहुत अच्छा लगिस। तो ये साड़ी आप मन ला कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताइए। एकर ब्लाउज पीस ला रेडी करना, ओकर बाद पूरा पहन के ना, फिर देखा इस टाइप से साड़ी हर मैं दिखा दूँ, पूरा खोल के पूरा ऐसे ही है। और यह पहने के बाद बहुत ही अच्छा दिखी, तो मैं ब्लाउज व्लाउज रेडी करना हूँ, ओकर बाद बताहूँ तुमन ला। तो मैं नवा चूड़ी जब भी लेथों ना कंगन, तो सबसे पहले मैं पार्वती मैया, गौरी माता के नाम में उनके चरण में रख लेथों, ओकर बाद ही मैं पहनथों। और शनिवार मंगलवार के दिन चूड़ी नहीं खरीदना चाहिए बोलथे।